छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर फेसबुक पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करो अउ लाइक करो। जय जोहार। ब्रेक के बाद स्वागत है आप मन के खबर छत्तीसा म। खबर म आगू बाढ़बो। छत्तीसगढ़ी भाषा म जो मिठास हे, ओह सब ला आकर्षित करथे। एला सुने के बार बार मन करथे। इहाँ के कला संस्कृति ला समृद्ध बनाए के काम मातृभाषा ही करे हे। अइसे म अतका मीठ अउ गुरतुर भाषा छत्तीसगढ़ी ला पढ़ई लिखई के माध्यम बनाए जाना चाही। जी हाँ, ये सब कहना हे छत्तीसगढ़ के राज्यपाल सुश्री अनुसुईया उइके के। यही खातिर राज्यपाल ह छत्तीसगढ़ी राजभाषा मंच के संयोजक नंद किशोर शुक्ल अउ छत्तीसगढ़िया महिला क्रांति सेना के महिला सेनानी मन ला आमंत्रित करे हे। ये विषय ला लेके हमू मन शुक्ल बाबा मेर बात करेन। छत्तीसगढ़ी राजभाषा दिवस के दिन सुश्री अनुसुईया उइके जी ह छत्तीसगढ़ी राजभाषा मंच के संयोजक श्री नंद किशोर शुक्ला जी ला आमंत्रित करे हे। आमंत्रित काबर करे हे, ओ सब ला जानबो। हमर संग हवय छत्तीसगढ़ी राजभाषा मंच के संयोजक श्री नंद किशोर शुक्ला जी। आवा सीधा उंखरे कना बातचीत करथन। आप मन के बहुत बहुत स्वागत हे बाबा। छत्तीसगढ़ी राजभाषा दिवस के दिन राज्यपाल के द्वारा जो पहल करे गए हे, वो पहल ये करे गए हे कि आप मन ला खुदे आमंत्रित करे गए हे राजभवन के आप मन आवा अउ बतावा कि कइसे छत्तीसगढ़ी जो हवय ओला पढ़ाई लिखाई के माध्यम बनाए जा सकथे। तो आप मन के ये जो प्रयास हे धीरे धीरे रंग लावत हे, आप मन के जो उदिम हे वो अब धीरे धीरे रंग लाथे। तो का कहना चाहत हव एमा? हाँ, ये बात ह बिल्कुल सही है कि हमर जो प्रयास हवय, सब झन के मिलजुल के, मोर अकेला पोगरी के नो है वो ह, सब झन के जो प्रयास चलिस हवय कि छत्तीसगढ़ी ला कामकाज के भाषा बनाया जाए और पढ़ाई लिखाई के भाषा बनाया जाए। काहे कि जब दोनों भाषा पढ़ाई लिखाई के कामकाज के होही, तो छत्तीसगढ़िया मन में गौरव के भाव जागृत होहे, जेमा अपन छत्तीसगढ़ी चिन्हारी, येला ओमन अभिमान करही। अभी तो अभिमान करत नहीं है, अभी केवल बलत खाली हवय। तो यही बात में एक बड़का कदम के रूप में माननीय राज्यपाल जी के हमर कार्यक्रम में अवई ह बहुत बड़का सार्थक हो गे। मैं उनला धन्यवाद देता हूँ कि हमर कार्यक्रम में उन आइन। अब ओकर पश्चात में वो सचमुच में छत्तीसगढ़ी भाषा, संस्कृति, छत्तीसगढ़ी इतिहास, ये सब चीज़ ला वो जानना चाहत हवय। ओकर भीतर एक उत्सुकता है। पहली राज्यपाल ऐसे मिलिन हम सब ला, जौन ह छत्तीसगढ़ के बारे में अतका संवेदना के साथ में जानना चाहत हैं, घुलना मिलना चाहत हैं और सबो झन ला आमंत्रण करें। खाली हमें मन ला करिस बात न है, सबो झन ला आमंत्रण दे हमें कि आवा राज दरबार जो है वो वहाँ भेंट मुलाकात करो। बहुत झन, लगभग 4000 मन अभी तक भेंट मुलाकात कर गए, ये भी वो बताइन कर खुले रूप में। तो ऐसे एक सहज रूप में राज्यपाल एक हमर बहिनी, एक सियान के रूप में हमला मिले हवय। तो वो कहिन कि आप आवा और छत्तीसगढ़ी बारे में बतावा। तो छत्तीसगढ़ी बारे में, छत्तीसगढ़ के इतिहास जानना चाहते, भाषा का है, कैसे ये बोली भाषा के तो का है, अपन भिन्न भिन्न ओकर भिन्नता हवे, ओकर का आपस में संबंध हवे, फिर ये पढ़ाई लिखाई से का कौन से अड़चन आवत है, का है, ऐसे सब समस्या ले करके जाए। एक बड़का चीज़ वहाँ पर एक भ्रम निर्माण हो गए। आठवीं अनुसूची की बात है निकल गई, जबकि हमर आठवीं अनुसूची बर कार्यक्रम नहीं रहिस हे, पढ़ाई लिखाई बर कार्यक्रम रहिस हवय कि हमर महतारी भाषा छत्तीसगढ़ी के संग म गोंडी, हल्बी, भतरी, कुड़ुख, सरगुजी, जतका भी हमर छत्तीसगढ़ के महतारी भाषा है, वो सबके माध्यम से पढ़ाई लिखाई हो, विषय के रूप में ना पढ़ाया जाए। महतारी भाषा के माध्यम से सब विषय पढ़ाया जाए और पहली से लेकर के 10वीं तक के महतारी भाषा, चाहे गोंडी हो चाहे छत्तीसगढ़ी हो, वो एक विषय के रूप में रहे, माध्यम के रूप में 5वीं कक्षा तक तो रही रही है। तो ए प्रकार के विशेष हमर आयोजन रहिस हवय छत्तीसगढ़ी राजभाषा के दिन और राजभाषा के दिवस है, तेकर सेती छत्तीसगढ़ी में कामकाज कैसे हो। बड़ी खुशी की बात है कि वही दिन विधानसभा के पूरा कार्यवाही छत्तीसगढ़ी में होए हवय, वही दिन ते बहुत पहली बार होए हवय राजभाषा बने के बाद में। वैसे तो जौन दिन छत्तीसगढ़ी ह राजभाषा बनिस 28 नवंबर 2007 के, वही दिन सब झन छत्तीसगढ़ी में बोले हवय, सब झन, जबकि वो समय विधेयक पारित भी नहीं हो रहिस हे। पारित होए के पहले जो बहस होए पूरा छत्तीसगढ़ी में, वैसने राजभाषा आयोग के जो विधेयक आइस 2010 में, वहू में सब जन छत्तीसगढ़ी में बोलिन। तो छत्तीसगढ़ी कोनो नहीं आवे से बात नोहे, बिना पढ़े लिखे भी बहुत काम होवत हे छत्तीसगढ़ी में। तो फिर लइका मन ल पढ़ाई लिखाई काबर नहीं जाए, ये बात उत्पन्न आइस। तो यही बात ल लेकर कही कि ये तो होना चाहिए, ये काबर नहीं होत हे, कैसे। मैं वहाँ दिल्ली में बात करी हूँ और ये यहाँ मुख्यमंत्री जी से बातचीत करी हूँ, यहाँ के सरकार से बातचीत करी हूँ, ऐसे आश्वासन दिए। और यही चीज़ में अउ ज़्यादा आगे का हो सकत हे, एकर चर्चा विचार विमर्श करे बर हमला बलाइस। छत्तीसगढ़िया महिला क्रांति सेना के बहिनी मन ल घलाव कहिन कि आओ आप मन करके। तो ए प्रकार के सारा का सारा उनकर नेवता रहिस हे, हमला बड़ा खुशी लगिस हवय। जे एक आठवीं अनुसूची के बात उहाँ जबरदस्ती एक सज्जन उठा दिस। आठवीं अनुसूची में राजभाषा के दर्जा दिया जाए। अरे भाई, राजभाषा के दर्जा तो मिल गए हे, मिल गए। 28 नवंबर 2007 के। तो राजभाषा दर्जा दे के लिए अउ कुछ करे के जरूरत नहीं है। आठवीं अनुसूची तो केवल हिंदी भाषा के विकास बर आय, कि हिंदी भाषा में जो जो कमी हो है, तेकर विकास करे बर कौन कौन से भाषा से शब्द ग्रहण करे जा सकत है। 351 धारा है, वो ओमा साफ साफ लिखे, वो हिंदी के विकास बर ही वो धारा हवे। वो ओकरे वो अनुसूची है। अनुसूची मतलब कौन कौन से भाषा ओकर सूची है। पहले 15 भाषा रहिस हे, अब 22 भाषा हो गए। अब ओमा हमरो भाषा ले भी करो ऐसे करके है, तो आश्वासन दिए हैं, लेकिन मैं बातचीत करिहूँ करके, वो एक अलग बात है। पर आठवीं अनुसूची के अड़ंगा लेकर के जो मन कहिथे कि जब तक आठवीं अनुसूची में नहीं आया है छत्तीसगढ़िया, तब तक कामकाज करना कठिन है, ये बिल्कुल गलत बात। तो कोई अड़चन नहीं हो वहाँ। जब तक आठवीं अनुसूची में छत्तीसगढ़ी शामिल नहीं हो है, तब तक पढ़ाई लिखाई नहीं हो सके। ये में जो कुतर्क करते हैं, वो गलत बात है। आठवीं अनुसूची के संबंध छत्तीसगढ़ी राजभाषा से कुछ नहीं है। महतारी भाषा छत्तीसगढ़ी, गोंडी, हल्बी में पढ़ाए से कुछ नहीं है। तो आठवीं अनुसूची की बात ह बेकार के उठ गए है। तो यही बात भ्रम ला दूर करना है और यही बात ला समझाना है और उनकर सामने रखना है, निवेदन भी करना है हमर राज्यपाल महोदय जी ला कि भाई, आठवीं अनुसूची जो है वो तो हो जाए तो हो जाए, पर आठवीं अनुसूची में नहीं होए है, ओकर कारण से राजकाज काम करना छत्तीसगढ़ी में, ये ठीक नहीं है। और बंद करना, वैसने पढ़ाई लिखाई को रोकना, ये भी ठीक नहीं है। तो एकर सेती हम यही दोनों बात के ओकर नेवता में हम जाबो, जब भी ओकर तरफ से बुलावा है तब हम जाबो, ओकर सामने में बात रखबो। और छत्तीसगढ़ी भाषा के बारे में बहुत खुश होन कि बड़ा गुरतुर भाषा है, बहुत बढ़िया भाषा है। वास्तव छाया वर्मा जी है जो वहाँ संसद में रखे हवय, ओकर बारे में भी काल जो रखी तो स्वयं हमर उपराष्ट्रपति जी कहिन, बड़ा गुरतुर भाषा है, मैं ओला सुने हूँ, ये आज सब पेपर में छपे घला हवय। तो ऐसे भाषा का है? वास्तव में ऐसे भाषा, ये तो एकर जुन्ना नाम तो कोसली, ये छत्तीसगढ़ी के पूरा जुन्ना नाम कोसली, काहे कि जेला छत्तीसगढ़ कहथन, ये 250-300 साल पहली तक का नाम कोसल रहिस हे, दक्षिण कोसल रहिस हे, महाकोसल रहिस हवय। जैसे भारत नाम के इंडिया हो गए, तेकर मतलब भारत नाम नंदा गे, ऐसे बात तो थोड़ी आय। जुन्ना जो नाम है, तो उन हमर कोसल है, दक्षिण कोसल है, महाकोसल आय। तो ओमा जो बोले जाथे भाषा बोली, वो ह कोसली हो गए। तो वही कोसली ह छत्तीसगढ़ी आय। ते कतका हजार साल पहली से कैसे ओकर बघेली से, एकर अवधी से अलग होकर के छत्तीसगढ़ी स्वतंत्र भाषा के रूप में स्थापित हो चुके हवय। 100 साल से ओकर साहित्य के सारा रचना होए हवय। ओकर व्याकरण भी बड़ा आश्चर्यचकित होइन वो। हिंदी के व्याकरण 1920 में प्रकाशित होइस और 1890 में छत्तीसगढ़ी के व्याकरण प्रकाशित हो गया हवय। ये जब जान तो उत्सुकता भी हुई सब चीज जाने के बाद में, आइए और आकर के ये चर्चा करें, इस बात को हमको समझाइए। ऐसे हमर राज्यपाल जी के संवेदना और उत्सुकता, हम तो बहुत धन्यवाद देथन, बार बार धन्यवाद देथन। और ये प्रकार के वो सरकार को धन्यवाद देथन कि वो राजभाषा दिवस के दिन पूरा कामकाज जो है वो विधानसभा के अध्यक्ष महोदय ले भी हम देवथन धन्यवाद कि भाई वो पूरा काम जो है वो कराए हवय। तो ये प्रकार के हमर बढ़ोतरी तो होवत जात हे धीरे धीरे, पर पूरी तरीके से स्थापित तो तब हो है छत्तीसगढ़ी ह राजभाषा और महतारी भाषा के रूप में, जौन दिन एमा पढ़ाई लिखाई होए लगही। जब पढ़ाई लिखाई होए लगही तो बहुत जन छत्तीसगढ़िया मन भ्रम हवय, हिंदी ला अपन महतारी भाषा लिखाए हैं, ओला खत्म करही। हिंदी ह कोनो के महतारी भाषा नो है यहाँ। वो ह राजभाषा है, दिल्ली केंद्रीय राजभाषा है। अब भावना के हिसाब से ओला राष्ट्रभाषा मान लेते हैं, बाकी कानून में भी राष्ट्रभाषा नहीं है हिंदी है। पर महतारी भाषा तो है ही नहीं। ये महतारी भाषा है, छत्तीसगढ़ी, गोंडी, हल्बी, भतरी, ये मन आय। तो जब पढ़ाई लिखाई होए लगही ना, तो अपने आप विचार करही कि भाई महतारी भाषा है हम। अभी हिंदी पढ़ात हे, का समझे थे कि वो हिंदी महतारी भाषा है, तो ये भ्रम भी दूर हो है। ऐसे बहुत से बात ल, मुद्दा ल लेकर के चर्चा करे के बात होए हवय। तो जौन दिन ओकर बुलवा है, हम शहर से जाबो। जी, आप मन बोलत हो कि जोन दिन बुलौवा ही, ओ दिन जाबो, तो नेवता तो दे चुके हो आप। अगर बात करी छत्तीसगढ़ी के, तो पूरा शोध आप मन करके रख चुके हो, पूरा प्रमाण आप मन के पास हे। तो जोन छत्तीसगढ़ी से बहुत प्रेम करथे, तिखर मन म बड़ उत्सुकता हे कि बबा हा कब राज्यपाल कना मिले ल जाही और कब वो जो पूरा बात हे, ओला ओखर समक्ष रखही। हाँ, अब ये बात है, ऐसे आय, ये मोर ऊपर निर्भर नहीं है। हाँ। ये ह तो स्वयं राज्यपाल जी के शेड्यूल बनथे, जी। ओकर मिनट टू मिनट कार्यक्रम जो है, प्रोटोकॉल रहिथे। हाँ, प्रोटोकॉल, तो प्रोटोकॉल के तहत वो तय करथे वो कब कहाँ जाना है, काकर से मिलना है, तो ये उनकर ऊपर निर्भर है भैया। जी। तेकर सेती अब मोर करे धरे से कुछ नहीं होहे। हाँ। जब वो खुदे बुलाए हैं, तो खुदे कुछ न कुछ, कब बुलाथे, का बुलाथे, ये उनकर ऊपर निर्भर, जौन बुलाही, वो दिन चल देबो। जी। तो जेन दिन बुलाही राज्यपाल हा, ओ दिन बबा हा पूरा दस्तावेज लेके, पूरा प्रमाण लेके राज्यपाल कना मिले ला पहुंचही। अउ अब धीरे-धीरे ये बात तो आघू आवत हे, जो उदिम करे गए रहिस, जो प्रयास करे गए रहिस हे, ओखर एक सकारात्मक जो पहल हे, वो आघू आवत हे कि खुदे राज्यपाल हा नेवता दिए हे कि आवा आप मन, अउ जो भी बात हे, ओला बैठ के हमन चर्चा करबो। तो कैमरा पर्सन युवराज के साथ प्रकाश कुमार, न्यूज़ 36, बिलासपुर। बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।